प्रेम पूज्य गुरुदेव, वंदनीय माता पिता, बेटे हुए एक भाविक भक्त, गुरुवर्य बधुसिंग महाराज, एरो शिष्य हरिभक्त पारायण तुकाराम सूर्यभान महाराज, एरो ठाकूरवाडी, मळी तांडा आणि वानोळारो जन्म, किनवट आणि माहूर तालुकारे माई म वास करूचू। आणि ई जे आज समाज सेवा माई जे कार्यक्रमेन आईचू, तो हमारो मोटो भाई श्रीराम महाराज चिखलीकर, तालुका किनवट, येरे आधारेती आणि येरे सहाराती, येरे पुण्याईती आज सेवादास महाराजेर जन्म ई आपणे म्यांग 81 रुपयेती देरोचू। तम से आपण सांभळन कोना कोनार माई संदेश लियो। आशाच्या बाळगन कार्यक्रमेन सुरुवात करूचू। वसेच प्रकारे भजनकरी मंडळी, गोकुळ देसाई नाईक, ठाकूरवाडी, अमरधनु जाधव, झालर वादक, रमेश खिरू महाराज, नंगारा वादक, बंडू भुक्यू पवार, ठाकूरवाडी, ढोलकी वादक, प्रकाशक हमारे अंगद तुकाराम राठोड, येंदूर सामू छ, अन हमारे सहकारी मंडळ मदन जोधा पवार ठाकूरवाडी, वसेच प्रकारे बाबूलाल काशीराम चव्हाण पलाईगुडा, ये हमारे सहकार किदे। वसेच प्रकारे आता जे जमा हुए छ, हमारो गेमसिंग मंगू, राहणार टेंबी, येंदूर समज सहकार्य छ। करतानी हमारे जो आता समाज कार्यकर्ता छ, राहुल नतू राठोड, माहूर, तालुका माहूर आणि ओर धर्मपत्नी ओरे सोबतेर माई छ, हमारी कविता बेटी आणि वसेच प्रकारे हमार माता माऊली सुबाबाई, ज्योतिराम पवार ठाकूरवाडी, या तसे समाजेरे माई जे प्रबोधन करेवाळ छ, सहकार्य करेवाळ छ, मार्गदर्शन देवाळ छ, यात हमारे हीरासिंग भियारो मोटो शिष्य छ आणि सहकार्य करच करन कार्यक्रमेन सुरुवात करूचू। जय जगदंबा दुर्गा, जय जगदंबा दुर्गा। भाव भगती मा, परमार्थे मा, संत मेळे मा। निमावरते मा, देव धर्मे मा, तारी माळ गळे मा। हरी भजने मा आनिया। जय जगदंबा दुर्गा भवानी। संसारे माई सार, कृपा तार, कर दे उदार। सात्विक विचार, आचे संस्कार, मतभेद बेदार। तू जगेर जननिया। जय जगदंबा दुर्गा भवानी। शिव के कारण अंबिका, चंद्रों के कारण चंद्रिका, संतों के कारण विवेका और भक्तों के कारण जगदंबा। जना जना समय हुए, जना जना तू अवतार लीधी, सजनेन उद्धार कीधी, दुष्टेर संहार कीधी। असे प्रकारे मैया तोन प्रणाम कराचा। अष्टभुजधारी। वाघे प सवारी, भगतेन तारी, संकट निवारी, शक्ती छ तारी। तारे बिना कोई छेनिया। जय जगदंबा। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। अष्टभुजधारी, वाघे प सवारी, दैत्यान मारी। भगतेन तारी, संकट निवारी, शक्ती छ तारी। तारे बिना कोई छेनिया। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। जय जगदंबा। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। अर्जी हमारी भाविक भगतेरी, मर्जी छ तारी। तुकारामेरी वाज खंजेरी, सांभळ ललकारी। सतबुद्धि दे धनिया। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। भाविक भगतेरी मर्जी छ तारी। तुकारामेरी वाज खंजेरी, सामळ ललकारी। सत बुद्धि दे धनिया। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। जय जगदम्बाया। दुर्गा भवानी नैया पोर लगानी। आहो! प्रार्थना करू र तोन बाबू सेवादास एक बार। प्रार्थना करू र तोन बाबू। सेवादास एक बार। समाज दुखी अर्जी कराचा। मनोभावेती तारे सारू झुराचा। हम जनतारो कुळ गुरु। सेवादास एक बार। प्रार्थना करू र तोन बाबू। सेवादास एक बार दुनिया। अशे प्रकारे सेवादास महाराज, तू हमारो दैवत छी, हमारो धर्मेरो गुरु छी, अतरा अत्याचार छ, ओर सारू अवतार ल, कारण हम दुखी छा, तू दुष्टेर संहार करेवाळो, मोरेन बचायवाळो, जेरेर पेडा बनायवाळो, खायवाळो, अशे प्रकारे जेरेर अमृत करण परायवाळो, तू अधिदैवत छी, तोन हम विनंती कराचा, कारण समाजे माय अवतार लेला। कना आयेची निरोप दे मेला। तार मंदिरेरी कवाडी खोल। सेवादास एक बार आजो दुनिया में। प्रार्थना करू रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। समाजे माय अवतार लेला। कना आयेची निरोप दे मेला। तार मंदिरेरी कवाडी खोल। सेवादास एक बार आजो दुनिया में। प्रार्थना करा रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। जगदंबा याडीर लेला आधार। तोळारामे भवे जोया सवार। दुष्टेरा करे सारू संहार। सेवादास एक बार आजो दुनिया में। प्रार्थना करा रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। जगदंबा याडीर लेला आधार। तोळारामे भवे जोया सवार। दुष्टेरा करे सारू संहार। सेवादास एक बार आजो दुनिया में। प्रार्थना करू रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। आहो, कवी तुकाराम मारू यारोळी, सेवा सेवा बोल मारी थाळी, तुका 84 री पाळी। सेवादास एक आजो दुनिया में। प्रार्थना करा रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। कवी तुकाराम मारू यारोळी, सेवा सेवा बोल मारी थाळी, चुका 84 री पाळी। सेवादास एक बार आजो दुनिया में। प्रार्थना करू रे तोन बाबू। सेवादास एक बार आजो दुनिया में। आहो, कवी तुकाराम मारू आरोळी, सेवा सेवा अधिक सेवा। मंग दास सेवादास महाराज सेवा कीधो, गौधन चरायो, 900 गरेर तांडेर एकीकरण कीधो, ऊ सेवादास आजो। करण साधु संत महात्मा कच भाईयो, जलमेन आयो बाबालाल ए। जलमेन आयो बाबालाल। तारीख 15 दुसरे महिनान, 1739 सालेना, वेगे आनंद बाल गोपाल। जलमेन आयो बाबालाल ए। सेवादास महाराज जना जन्मेन आयो। तारीख 15, दुसरो महिना, 1739 सालेर माई जना जन्मेन आयो। जना हम जनता, हम बालगोपाल, हम मतिहीन, असे आनंद वच भाईयो, बंदो पाणी वेवा कळ कळ। पशु पक्षीन आनंद मळ। पुराता भी ढग ढग हाले। जलमेन आयो बाबा लाल। बंदो पाणी वेवा कळ कळ। पशु पक्षी वने माई बोल। पुराता भी ढग ढग हाले। जलमेन आयो बाबा लाल। सेवादास महाराज जना जन्मो, बंदो पाणी हर चालगी, पशु पक्षीन आनंद मळगो, आनंद आनंद वेळगो, पृथ्वी जेर डगमगागी की आब दुष्टेर संहार करे सारू सेवादास महाराज जन्मेन आवगो। असे प्रकारेर भाईयो, वाजो घंटा स्वर्गेरे माई, ऋषी मुनीन वेगी गवाई, बासियारो गड किलो हाल। जलमेन आयो बाबा लाल। वाजो घंटा स्वर्गेरे माई, ऋषी मुनीन वेगी गवाई, बासियारो गड किलो हाल। जलमेन आयो बाबा लाल। अरे वा, सेवादास महाराज जना जन्मो, स्वर्गेरे माई घंटा वाजगो, ऋषी मुनी जे वेते, येंदुन जको गवा मळगो की सज्जन का धन खाता है साधु संत फकीर, दुर्जन का धन खाता है डॉक्टर चोर वकील। असे प्रकारेर आब पृथ्वी पर पैदा वेगो। असे प्रकारेर भाईयो, ऋषी मुनीन आनंद वेगो। वतराज कोनी, दुश्मनेर आयुष्य सरगो, सजनेरो भविष्य मरगो, समाजे मा आयो एक लाल। जलमेन आयो बाबा लाल। दुश्मनेर आयुष्य सरगो, सजनेरो भविष्य मरगो, समाजे मा आयो एक लाल। जलमेन आयो बाबा लाल। दुश्मनेर आयुष्य सरगो, जो पापिष्ट र छे, दुराचारी र, वंदुर मरण घडी कन आवगी। जे ज्याने जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोच दैवाचा पुतळा। वंदुरो मरेर डर वडगो, सेवादास महाराजे सारू आनंद वच। असे प्रकारे साधू संत महात्मा मारे भाईयो, कवी तुकारामेरो इसारो, टाळ थाळीन गारा वजारो, सेवादालेरे गुणेन गाल। जलमेन आयो बाबा लाल। तुकाराम कवीरो इसारो, टाळ थाळीन गारा वजारो, सेवादासेरे गुणेन बोल। जलमेन आयो बाबा लाल। असे प्रकारे सेवादास महाराजेर सारू आनंद वच। करतानी ज्वालामुखी, आनंदी, इंगळा, मत्राल, दुर्गा अन जगदंबा येंदुन आनंद मळच की आपणो सेवक बणेवाळो छ, आपण बादार छ, आपण देणगीर छ। चालो, भरावणीरो रूप लेन साती देवी सेवकेर नाम पाडे सारू आयेर तयारी छ कर। मेरे भाईयो, मारे साथ चालो, चालो भाई। चालो, चालो। सेवक जलमेन आयो, सगुणान मालम हुओ। सोई भेन सोबत आओ। बाळे नाम पाडन आवो। अपसगुणा किदी सारो ध्याने माई लावो मारे। हा? वा, वा। चालो, चालो। सेवादास महाराज भीमा नायके घर जना जन्म छ। साती देवी भरावणीरो रूप लेन रांग पारा वेचे निमतेती भीमा नायकेर घरेर सय सोदन लगाती चलियार तयारी करच। छोई भेन सोबत आई, श्री जगदंबा माई। पतो लेती लेती आई, भीमा नायक आंगणे माई। याडी धर्मणी डाई साणी देख अन बाई मारे लो। चालो, चालो, ए। चालो बाई, ए। सोई भेन सोबत आई, याडी जगदंबा माई। पतो लेती लेती आई, भीमारे आंगणे रे माई। याडी धर्मणी डाई साणी न देख लीदी आई मारे लो। हा, हा, चालो आई। चालो, चालो, ए। सोई भेन सोबत आई, याडी जगदंबा माई। पतो लेती लेती आई, भीमारे आंगणे माई। याडी धर्मणी डाई साणी न देख लीदी आई। आई म्हणजे सेवादास महाराजेन जन्म देवाळ जननी, ऊ धर्मणी माता देख लीदी। धर्मणी याडी देखी बार। घरे मा सेन हाक मार। पाणी दिनी लोटा भर, सेवकेन काढी झोळीर बार। पाच बारी कादो चुनो बारसा बाळेर मारे। हा, चालो। चालो, चालो, ए। धर्मणी मैया बार देखच, सय सोदन लगाती साती देवी भीमा नायकेर दरबारे माई आवच। वळख पचाण छेई जना पचेता वाटच भाईयो। साधु संत महात्मा के अतिथि देव भव, मातृदेव भव, पितृदेव भव, आचारी देव भव। असे जीवते देव जना मारे आंगणेर माई छ, जेन धर्मणी प्रस्ताप करच, घरेर माई बलावच, जेर जेर परीती सन्मान करच। भाईयो, धर्मणी याडी देखी बार। घरे मा सेन हाक मार। पाणी दिनी लोटा भर, सेवकेन काढी झोळीर बार। पाच बारी कादो चुनो बारसा बाळेर मारे। धर्मणी केरी मानो बाई, शांत मैदानेर माई। बाळाराम गोदे माई, नाम पाडो पामणी छो बाई। साती देवी म श्री जगदंबा करे लाग घाई मारे। चालो, चालो, ए। झोळीर माई सेवक सुतो तो। हातेर जोरी छोडताणी, बाळेन काढताणी, छोई झणी कन झलावच धर्मणी मैया, याडियो, तमेन जू पसंत पडच, तमेन जू खातर आवच, जू तम मार बाळेर नाम पाड जाव, असे प्रकारेर भाईयो, नाम पाड जाव केते बरोबर, श्री जगदंबा मैया कच, मैया कच, देवी देरी इसारो। सामान लाद बारसारो। शिगला टोपी डिलेरो, साकर बदाम टोपरो। से सामान विधी करन सेवा नाम ओरो मारे। हा, चालो। चालो, चालो, ए। सारो। जिगला टोपेरो, साकर बदाम टोपरो। शेषामाना विधी कराना सेवा नाम ओरो मारे। चालो। चालो, चालो या। एरे मुंड्यांग देवी जगदंबा मैया इशारो करच, धर्मणी मैया, नाम तो पाडाचा, पण सेवादास महाराज करताणी नाम पाळना की, नाम पाळे सारू, अन बारसान जे साहित्य लागच, खारक, टोकरो, बदाम, जिगला टोपी, ई से लाव, सेवादास विधी करन, जगदंबा मैया आणि साती भेन नाम पाळना की, थाटती वेगो सोहळा। सोजो सेवादास बाळा, जगदंबीर कनवाळा, जोडीम सोजो ताना बाळा। ठाकूरवाडीती विनंती करू तुकाराम बाळा मारे। चालो। चालो, चालो या। थाटेती वेगो सोहळा, सोजो सेवादास बाळा। जगदंबीर कनवाळा, झोळीम सोजो ताना बाळा। ठाकूरवाडीती विनंती तुकाराम मळीवाळा मारे। चालो, चालो या। असे प्रकारे जगदंबा मैया चोई भेनेन सोबत लेन भीमा नायके घर जान सेवादास महाराज करताणी नाम पाळना की अन पाळणेम घालताणी हातेर माई रेशम दोर लेन चोई साती भेन पाळणा गायन सुरुवात किदी। भाईयो, श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। पुण्य साची ले बहुभारी, म्हणून तुमच्या दारी दास आमचा कैवारी, बालक ब्रह्मचारी बाळा सोजो रा। हा? केशवा बाळा सोजो रे। वा, वा। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। जेर याडी बाप धनवान, जेर बेटी बेटा गुणवान, असे प्रकारे भीमा नायक आणि धर्मणीरे पुण्याईती सेवादास महाराज तू जन्मेन आये रे, ब्रह्मचारी रेवाळो छी, हमारो सेवक बणेवाळो छी, ब्रह्मचारी अवस्थार माई तार पिढी जायवाळ छ। पुण्य साचिले बहुभारी, म्हणून तुझे द्वारी दास आमचा कैवारी, बालक ब्रह्मचारी बाळा सोजो रा। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। वा। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। भीमा धर्मणी बहुवाटी, त्या पोटी जगजेठी आली धुंडीता। दादेशीर भक्ती शेवट नेसी बाळा सोजो रे। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। हा। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। हा, हा, अशा प्रकारे तपस्या किदे भीमा नायक, तपस्या किदो जेर हाटर, जेर तू जगजेठी जन्मेन आयेची बाबालाल, करन भीमा धर्मणी बहुवाटी, त्या पोटी जगजेठी आली धुंडीता। दादेशीर भक्ती शेवट नेसी बाळा सोजो रे। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। आले धिंकेसी त्या राना, मारशील दुर्धना मुके वाटसी। संताना गाईन मी पाळना बाळा सोजो रा। नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। वा, वा। करची। संताना गाईन मी पाळना बाळा सोजो रे। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। दास तुकाराम नमितो नाम तुझे, आठवितो संत चरणी. जाऊनी मस्तक ठेवितो बाळा सोजो रे। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। वा, वा। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। कवी तुकाराम नमितो नाव तुझे, आठवितो संत चरणी. जाऊनी मस्तक ठेवितो बाळा सोजो रे। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। वा, वा। निळकंठ केसवा बाळा सोजो रे। आहो, असे प्रकारे सेवादास महाराज जन्मेन आयो जना साती देवी आनंदमय बारसाब करच, पाळणा बोलच, आनंद आनंद वाटच। कारण सात्विक आसन, सात्विक भोजन, सात्विक लक्षण, सात्विक रेणो, सात्विक बोलणो, ई सेवादास महाराजेरो बोलच करताणी साधू संत महात्मा कच, सत्व गुणेरो करच नास। सत्व गुणेरो करच नास। सत्व गुणेरो करच नास। सत्व गुणेरो करच नास। शेवट तुकोबाराया प्रमाण दच, तम म्हणजे काय नरकाचे केवळ, रचतो सबळ मायाजाळ. तुका म्हणे येथे सत्वचे समर्थ, करावा परमार्थ अर्निशी. जे जन्मेर माई छा, जे जीवनेर माई छा, येर अवस्था ही आईची आहे. कारण सत्वगुण ई कामी पडच, शेवट ऊच खरो वच. कारण साधू संत के, जीव जगे चावया न पाणी. वग शरीर दही दूध लोणी. सात्विक भोजन धिकार करण, पशु पक्षी मारण खाव मांस. सत्वगुणेरो करत. जीव जगे चावया न पाणी, वग शरीर दही दूध लोणी. सात्विक भोजन धिकार करण, पशु पक्षी मारण खाव मांस. सत्वगुणेरो करत. जीव जगेन चावय अन्न पाणी, पोग शरीर दही दूध लोणी. सेवादास महाराज ऊच खाणो खरायो दही दूधेरो, गोपाल कन्हैया ऊच खाणो खरायो. पण आज हम ऊ खाणो कोनी खारे, हमेन उठे म्हणजेच वेगळो वेगळो हमार हसाब छ, अन करताणी हमारे तत्वेन बरोबर छेई. कारण भाईयो, कुटुंब प्रमुख आवडीरो खाणो, मांस मच्छी चाव दारू पिणो, व्यसने मा गुंगा, जना लाग भंग, छोड शांती क्रांती मा उल्हास. सत्वगुणेरो करत नास. कुटुंब प्रमुख आवडीरो खाणो, मांस मच्छी चाव दारू पिणो, व्यसने मा गुंगा, जना लाग भंग, छोड शांती क्रांती मा उल्हास. सत्वगुणेरो करत. साधू संत तो ऊ के की आर देशी बुद्धी. पाणी जैसी वाणी। साधु संतेर आहार वेगळो रच अन हमारो आहार वेगळो रच। कुटुंब प्रमुख आवडीरो खाणो, मांस मच्छी चाव दारू पीणो, व्यसनेम गुंग, पी लेताणी नाली मुडीर माई उंदे पडते हिंडाचा। जना लाग भंग, छोड शांती देव कुठे आहे, दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती। पण हम क्रांतीर माई छा, सारी धिंगाणो शरीर बर्बाद कररेचा। करण भाईयो, बेसुदीम जारीच काया, वोती वाईट परिस्थितीरी माया, समजेनी सुख, लाग नेहमी दुःख, अनुभवे पुरो विश्वास। सत्वगुणेरो करत नाश। बेसुदीम जारीच काया, वोती वाईट परिस्थितीरी माया, समजेनी सुख, लाग नेहमी दुःख, अनुभवे पुरो विश्वास। सत्वगुणेरो करत नाश। सत्वगुणे माहित मरिदो, सद्गुरुरो अमृत पीदो, तुकाराम केरो भवसागर तरो, 84रो चुकाओ भास। करत नाश। सात्विक गुणे माई रिजो, सद्गुरुरो अमृत पीजो, तुकाराम केरो भवसागर तरो, 84रो चुकाओ भास। सत्वगुणेरो करत नाश। सात्विक गुणे माई रिजो। माग झालेला नका पाहू, पुढची जमानत आम्ही घेऊ। लार वेगो विये, पण आतेती आंग मुंड्यांग। सात्विक गुणे माई रिजो, सद्गुरुरो अमृत पीजो, सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, इतराची लेखा कोण जाणे, वोरकन जायेशिवाय काही वेनी। करण तुकाराम केरो भवसागर तरो, 84रो चुकाओ फास। ऊ फास जर चुकाय तो ठीक छ, नाही तो साधु संत महात्मा कच। संत समागमे धरावे आवडी, करावे तातडी परमार्थाची। परमार्थे सामू जना जायेर छ, तो साधु संतेर माई, साधु संतेर सवासेर माई, भगवानेर नामेर माई आयुष्य जायेच। आणि तो तू डुबो मा डुबो शालेमा, जग डुबो जग डुबो रा। अरे तू डुबो मा डुबो शालेमा, डुबो जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शालेमा, डुबो जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शालेमा, डुबो जग डुबो रे। ए खेचन मागाई बडी, खाये पर लगाये तडी। भुलागीच गाडी घोडी, फरे सारू वेगी गाडी। काम छेनी ठालो मन सुबो। ए डुबो जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शालेमा, जग डुबो जग डुबो रे। ए खेचन मागाई बडी, खाये पर लगाये तडी। भुलागीच गाडी घोडी, फरे सारू वेगी गाडी। काम छेनी ठालो मन सुबो। मा जग डुबो जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शालेमा, जग डुबो जग डुबो रे। तू डुबो मा डुबो, जग डुबो जग डुबो। संत सवासे माई जर न गे तो भवसागरेर माई डुबरेचा। खेचन मागाई बडी, खाये पर लगाये तडी। पौर्णिमा कळेनी, सोमवार कळेनी, एकादशी कळेनी। भुलागीच गाडी घोडी, गाडी आंग जायेन र, घोडी बेसे म्हणजे चाले। पण आज फरे सारू मारे जर किक तो हम कती चले जाऊचा। काहीच राम राम, राम राम, काही काम छ, काही रेनी, मात्र ठालो मनसुबो। आसे माई हम वेळ पास करेचा। करण घरदार माडी ठाली। घरदार ठाली माडी पडीतच खेतीवाडी। हायल तेर बंद घडी, मुंडेम धुकेची बीडी। फक कपडा पेरेन दिस हुबो। डुबो जग डुबो रे। डुबो मा डुबो। जग डुबो, जग डुबो रे। ए घरदार ठाली माडी पडीतच खेतवाडी। हातेलार बंद घडी, मुंडे माई धुक बीडी। फक कपडा पेरेन दिस हुबो। जग डुबो, जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शाने मा। जग डुबो, जग डुबो रे। हो, हो, घरदार ठाली माडी। भाईयो, दिसत तसं नसते, म्हणून जग फसते। जीवन जर देखे, घरदार जर देखे तो हाय फाय। घरदार ठाली माडी, पडीतच खेतीवाडी, हातेलार बंद घडी, मुंडे माई धुक बीडी। फक कपडा पेरन दिस हुबो, काही मिनिस्टर दिकारो, पण आपण हाल देखे, केतु आहे नी, तू डुबगो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। तू डुबो मा डुबो शाने मा। जग डुबो, जग डुबो रे। ए कामेर छेनी पतो, जत देक वत खातो। बेसरम वेगो पितो, चलेनी सदेर मातो। बदनामेर वेगो बोबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। तू डुबो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। ए कामेर छेनी पतो, जत देक वत खातो। बेसरम वेगो पितो, चालेनी सदेर मातो। बदनामेर वेगो बोबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। डुबो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। कामेर छेनी पतो, जत देक वत खातो। खातो किराणा पर खातो, जत देक वत खातो। बेसरम पितो, भांडे काई वेगी काई, इज्जत चलीगी काई, काई छेई, चालेनी सदेर मातो, बदनामेर वेगो बोबो। कलंकी, काजल से काला कौन, जीवेर कलंकी। करन भाईयो, मोकाट कर चाळा, व्यसनेर बांधो गाळा, पिलेतानी फेर डोळा, छेनी कती टिळा माळा, नीती धर्मेर वडरो तावो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। डुबो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। ए मोकाट कर चाळा, व्यसनेर बांधो गाळा, पिलेतानी फेर डोळा, छेनी कती माळा टिळा, नीती धर्मेर वडरो तावो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। डुबो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। संते सोबत रिजो, जय राम सीता, देव धर्मेन पूजो, काळ ताणी मत मात, राम हरी चरणे मा हुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। डुबो मा डुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। अशे प्रकारे मुद्दो काई छ, संत समागमे धरावे आवडी, करावे तातडी परमार्थाची। परमार्थे सामू जर जरविय, संते सोबत रिजो, जय राम सीता कीजो, देव धर्मेन पूजो, काळ ताणी मत माजो, राम हरी चरणे मा हुबो। जगे मा जग डुबो, जग डुबो रे। डुबो जगे मा जग डुबो, जग डुबो रे। अशे प्रकारे साधू संत के, संते सोबत रिजो, संत समागमे धरावे आवडी, करावे तातडी परमार्थाची। परमार्थ काही खोटो छ किंवा खरो छ, ई अनुभव जर लेर विये तो संते सोबत रिजो, जय राम सीता कीजो, देव धर्मेन पुजते रो, कळच। मनक्यान कळेनी हनु छेई, पण कळताणी मत माजो, राम हरी चरणे म हुबो। हरी चरणे माई जायशिवाय आपणेन काही कळेवाळो छेई, करन साधू संत महात्मा कच। नंगारारो वजाव जो घोरारा, घोरेमा जमेवाळ गोरारा। नंगारारो वजाव जो घोरा, घोरेमा जमेवाळ गोरा। नंगारारो वजाव जो घोरा, घोरेमा जमेवाळ गोरा। नंगारारो वजाव जो घोरा, घोरेमा जमेवाळ गोरा। थाळी नंगारारो वाजो वाजा। सेवा कीदोच शक्तीरी पूजा। गौधन सोबतेमा ढोरा। नंगारारो वजाव जो घोरा। थाळी नंगारारो वाजो वाजा। सेवा कीदोच शक्तीरी पूजा। गौधन सोबतेमा ढोरा। नंगारारो वजाव जो घोरा। असे प्रकारे सेवादास महाराज देणगी देगो। हा, भाटारो नंगारा, पानेर थाळी, काकरीरी झांजे, धुडेर शिरा, कतरा भला देणगी देन चलो गो। नाही तो आज जर देखे तो नंगारा फुटगे, गाव वसांत पडगे। अन ई भजन पूजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस केण्यासाठी। ओर सारू सेवादास महाराज देणगी देगोच। कारण भाईयो, समाजेर सेवा करेवास। कुळगुरु आयो सेवादास, गड पोरा बांधो दरबार। नंगारारो वजाव जो घोरा। ए समाजेर सेवा करेवास, कुळगुरु आयो सेवादास, गड पोरा बांधो दरबार। नंगारारो वजाव जो घोरा। सेवादास महाराज गौधनेर सेवा कीदो, समाजेर सेवा कीदो, कारण संत ठेवीच अधिक सेवा मग दास। सेवा करो याडी बापेर, दास बणो, सेवा करो समाजेर, दास बणो, सेवा करो गुरुर, दास बणो, सेवा करो याडी बापेर, दास बणो, सेवा करो शेतीर, दास बणो। अशे प्रकारे सेवादास महाराज गड पोवरार माई ओरो दरबार छ। वाते खोटी छेनी कुचू सासी। गड पोवरा उमरीच कासी। समाजेर चलो याव पुरा। नंगारारो वजाव जो। वाते खोटी छेनी कुचू सासी, गड पोवरा उमरीच कासी, समाजेर चलो याव पुरा। नंगारारो वजाव जो घोरा। असे प्रकारे सेवादास महाराज जे देणगी देगो, वात खोटी छेनी कुचू सासी, गड पोवरा उमरी कासी, समाजेर ऊ भार प्रांतेर लोक वो जागे पर आवच, समाजेर चलो आव पूर, जसे नाला नंदी पूर आवच, जू समाजेर पूर आवच। छोडो व्यसन याच माली वागो, रंग केसुलारो मोरे लागो, गोर माटी करलो विचार। समाजेर चलो लाल गोरा। छोडो व्यसन याच माली वागो, रंग केसुलारो मोरे लागो, गोर माटी करलो विचार। नंगारारो वजाव जो घोरा। कली मचाऊ केरी कलोळो, रामराव बापू मोरे। मोती वाळो, राम गाव लंगावच पार। कली मचाऊ केरी कलोळो, रामराव बापू मोती वाळो, राम गाव लंगावच पार। कली मचाऊ केरी कलोळो, रामराव बापू मोती वाळो, राम गाव लंगावच पार। कारण साधू संत महात्मा कच भाईयो, सेवादास महाराजे बद्दल आणि वसंतराव नाईके बद्दल आपण विचार करते रहायचे आहे। कारण मनक्या होय माहिती पार तरच, कारण साधू संत महात्मा के, माग झालेला नका पाहू, पुढची जमानत आम्ही घेऊ, लार वेगो जको वेगो, पण आतेती आंग तरी आपण जमानत चालीची आहे। कारण आप देखो रे समाज आसो नेता परको, ओ वसंतारी बरोबरी करे सरीको। आप धुंडो रे समाज आसो नेता परको, बरोबरी करे सरीको। आप देखो रे समाज आसो नेता परको, बरोबरी करे सरीको। आप धुंडो रे समाज आसो नेता परको, नायकेरी बरोबरी करे सरीको। ए नायकेरी धाड पडी मराठवाडा माई, महाराष्ट्र विभाग प्रगती माई, जिल्हा तालुकाती गामो गाम सरको। नायकेरी बरोबरी करे सरीको। आप देखो रे समाज आसो नेता परको, बरोबरी करे सरीको। आप देखो रे समाज आसो नेता परको, ओ वसंतरावेरी बरोबरी करे सरीको। ओसो मळिये काई? ओसो नेता मळिये काई? नायकेरी धाड पडी मराठवाडा माई, महाराष्ट्र विभागलाय प्रगती माई, जिल्हा तालुकाती गामो गाम सरको। जना आपण देखते आरेता कतरा आनंद वाटच। कारण भाईयो, विदर्भ मराठवाडा आमलेम लायो। जिल्हा परिषद शाळा संस्था खुलायो। आज ज्ञान विजयेर सजायो बोलो। बरोबरी करे सरीको। आप देखो समाज आसो नेता परको, बरोबरी करे सरीको। ए देश हारो कीदो धरण बांधो वतार पाट। नंदी नाला बेग कीदो पाणी पुरावट। पाइपलाइन मोटर लायो मेहनत करको। नायकेरी बरोबरी करे सरीको। आप धुंडो रे समाज आसो नेता परको, वसंतारी बरोबरी करे सरीको। विदर्भ मराठवाडा आमलेम लायो, जिल्हा परिषद शाळा आणि संस्था खुलायो। हम गरीबरा, हमेन कपडा मळेनी, हमेन अन्न मळेनी, जेर मोको सदाय। जर लारेर जर हम इतिहास देखे, गावडीर कोटा हमार शाळा वेती, लोखंडेर खंबान ठोके म्हणजे शाळा भरागी रे करन धाडते ते। पण बादर अतरा सुज्ञान करनाको, देश हारो कीदो धरण बांधो वतार पाट, नंदी नाला पेक कीदो पाणी पुरावट, भरकेरे ऊपर सगट आज घऊ देखे आपण, कारण वोर पुण्याईच। पाइपलाइन मोटर लायो, मेहनत करको, शेतकरी बंधू पर कवडा ध्यास दिनो, कारण साधू संत महात्मा कच भाईयो। आप देखो रे समाज आसो नेता परको, नायकेरी बरोबरी करे सरीको। आप देखो रे समाज आसो नेता परको, वसंतारी बरोबरी करे सरीको। ए इंदिरारी साथ मळी सिलिंग मळायो। भूमिहीन वियजेन जमीन झलायो। बेघरेम गरीब रेणो जरूर जरूर को। नायकेरी बरोबरी करे सरीको। आप देखो रे समाज आसो नेता परको, वसंतारी बरोबरी करे सरीको। इंदिरारी साथ मळी सिलिंग मळायो। जे जागीरदार जेर जमीने माईती गरीबेन जमीन झलायो, जेन जमीनच कोनी र, जे भूमिहीन र, जेन सारू जमीन झलायो, सिलिंग मळायो, अन बेघरेरी स्कीम, बेघरेम गरीब रेणो जरूर जरूर को, ऊ नाईक साहेबेर पुण्याईच। करन भाईयो, गामोगाम रोड करगो दवाखाना खूब। देश परदेश माई देगो जबाब। शेतकरी बंधूना ब्रिज पेरगो। नायकेरी लगागोच धजा। मानो बंजारा ओरी नेमी करो पूजा। सुख मळो समाजेन आखीती देखो। नायकेरी बरोबरी करे सारीको। समाज असो नेता परको, वतनदारे बरोबरी करे सारीको। नित नेम समाजेर लिदो खबर। सुधाकर नाईक वेगो आमदार। देशेर व्यालू छे तुकाराम को। नायकेरी बरोबरी करे सारीको। समाज असो नेता परको, वतनदारे बरोबरी करे सारीको। अशे प्रकारे सुधाकर नाईक वेतो आमदार। नितनेम समाजेर लिदो ऊ खबर। अब हमारो व्यालू छेई, हमारो व्यालू छेई तुकाराम को करताणी साधु संत महात्मा के, साधु संत महात्मा के, गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई। ए गोकुळे मा बनासी वजायो मारी बाई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई। झालरीती घरेरो आंगणो। मन बेबुला वेगो भुलाणो। रेगी बाणी जागा झालेरी मारी बाई। एक नैया। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई। ए नायणी मा करारी आंगोळी। मधुरी आटाई वासळी। जदेरो वतारे गो पाणी मारी बाई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई। छोडताणी वावरीती मातो। तारो मारो छ प्रेमेरो नातो। रेगी कांगसी मातो। वायरी मारी बाई, गवळाना नाव जदे आई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई, गवळाना नाव जदे आई। ए बेसताणी जामण हालारी। हाते माई झलमेली दोरी। रेगी झेणी नुणी काढेरी मारी बाई, गवळाना नाव जदे आई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई, गवळाना नाव जदे आई। ए तुकाराम केरो वन माळी। तारे नामेती मारू यारोळी। वजाताणी नंगारा न थाळी मारी बाई, गवळाना नाव जदे आई। गोकुळे मा मुरली वजायो मारी बाई, गवळाना नाव जदे आई। शक्तीर सेवा वेन चलो गो। शक्तीर सेवा वेन चलो गो। समाजेन खर दिशा देगो। समाजेन खर दिशा देगो। दही दूधेरो खाणो खरागो। दही दूधेरो खाणो खरागो। कळरोचा समाज नवा गोर गोरो। भजनरा सेवा भाया। खर शक्ती आदि माया आजो, आजो आए। देश फरो व्यापारे वास। देश फरो व्यापारे वास। गौ धनेरे चारे वास। गौ धनेरे चारे वास। धाम तीरथ फरेरे वास। धाम तीरथ फरेरे वास। पुरे भारतेर लिदो तलासर गोरो। भजनरा सेवा। सेवादासेरी साधी भक्ती। सेवादासेरी साधी भक्ती। तांडो गोरूर संघटनार शक्ती। तांडो गोरूर संघटनार शक्ती। रोज छावणी बापूजान आरती। रोज छावणी बापूजान आरती। भारतेमा वेगी ओरी कीरती र गोरो।